द्रौपदी मुर्मू होरें पशु चिकित्सा ते दिक्खभाल च क्रांतिकारी बदलाव आह्नने लेई नमीं टैक्नोलाजी दे इस्तेमाल दा कीता आह्वान। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज अमरनाथ यात्रा दे आधार कैंप बालटाल दा लाया दौरा, यात्रा लेई कीते गेदे प्रबंधें दा लैता जायजा। जेएमसी दे कमिशनर डाक्टर देवांश यादव होरें दस्सेआ जे कल्लै थमां शुरू होई जाग सूर्य पुत्री तवी आरती। लेफ्टिनेंट गवर्नर होर कल करङन एह्दा शुभारंभ। ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें श्रीनगर च अंतर्राष्ट्रीय बॉयर-सैलर मीट दा कीता उद्घाटन। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ ऐ जे प्रौद्योगिकी कन्नै होरनें खेतरें आंगर पशु चिकित्सा आह्ले खेतर च बी क्रांतिकारी तब्दीलियां आंदियां जाई सकदियां न। बरेली, उत्तर प्रदेश अज्ज बडलै इंडियन वेटनरी रिसर्च इंस्टीट्यूट दे 11वें दीक्षांत समारोह गी संबोधित करदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे प्रौद्योगिकी दे इस्तेमाल कन्नै देश भरै दे पशु चिकित्सा अस्पतालें गी सशक्त कीता जाई सकदा ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे genome editing, embryo transfer technology, artificial intelligence ते बिग डाटा एनालिटिक्स जनेही तकनीकें कन्नै इस खेतर च क्रांतिकारी सुधार कीते जाई सकदे न। Genome editing, embryo transfer technologies, artificial intelligence, big data analytics जैसे टेक्नोलॉजी के प्रयोग से इस क्षेत्रों में क्रांतिकारी बदलाव ला जा सकते हैं। आईवीआरआई जैसे संस्थानों को पशु रोगों के निदान और उनको पोषण उपलब्ध कराने में स्वदेशी और सस्ते उपाय ढूंढने चाहिए, क्योंकि सब अफोर्डेबल हो, चिकित्सा सबको मिल सके। साथ ही उन दवाओं के विकल्प भी तलाशने चाहिए जिनके साइड इफेक्ट्स न केवल पशुओं के बल्कि मनुष्य और पर्यावरण को भी प्रभावित करते रहें। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर अमरीका दे त्र'ऊं दिनें दे दौरे पर अज्ज रवाना होआ करदे न। विदेश मंत्री होर अमरीका दे विदेश मंत्री मार्को रूबियो हुंदे सादे पर क्वाड विदेश मंत्रियें दी बैठक च हिस्सा लैङन। एह् बैठक कल शुरू होआ'रदी ऐ। विदेश मंत्रालय आसेआ जारी सूचना मूजब, इस बैठक च मुक्त हिंद प्रशांत खेतर लेई इक सांझी नीति त्यार करने आस्तै नमें प्रस्तावें पर विचार कीता जाग। पहलगाम आतंकवादी हमले दे बाद क्वाड मंत्रियें दी एह् पैह्ली बैठक होग। डाक्टर जयशंकर होर न्यूयार्क च संयुक्त राष्ट्र मुख्यालय च लग्गी दी इक प्रदर्शनी दा उद्घाटन बी करङन, जेह्दा विशे ऐ आतंकवाद दी मनुक्खी कीमत। वित्त मंत्री निर्मला सीतारमण होर स्पेन, पुर्तगाल ते ब्राजील दे दौरे पर रवाना होइयां। एह् दौरा 5 जुलाई तोड़ी चलोग। स्पेन च वित्त मंत्री हुंदा चौथे फाइनेंसिंग फॉर डेवलपमेंट अंतर्राष्ट्रीय सम्मेलन एफएफडी4 च शामल होने दा कार्यक्रम ऐ, जिसी ओह् संबोधत बी करङन। संयुक्त राष्ट्र आसेआ कराए जा'रदे इस सम्मेलन च सतत विकास लक्ष्यें गी पूरी चाल्ली अमल आह्नने लेई लोड़दे उपाएं ते दूए नमें ते उभरा'रदे मसलें पर गल्लबात कीती जाग। एफएफडी4 दौरान अंतर्राष्ट्रीय वित्तीय ढांचे च सुधार करने ते दोहा घोशणा ते एडिस अबाबा एजेंडे दी अमलावरी च हुनै तोड़ी होई दी प्रगति दा जायजा लैता जाग। वित्त मंत्री हुंदा पुर्तगाल दे दौरे दौरान अपने समकक्ष हुंदे कन्नै मीटिंग करने दा बी कार्यक्रम ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अमरनाथ यात्रा दे बालटाल आधार कैंप दा अज्ज दौरा लाया ते उत्थै यात्रा लेई कीते गेदे प्रबंधें दा जायजा लैता। उ'नेंगी दस्सेआ गेआ ऐ जे श्री अमरनाथ तीर्थ स्थान बोर्ड, प्रशासन, पुलस, सुरक्षा बलें ते होर दूए सरबंधत मैह्कमें ते एजेंसियें दी तरफा यात्रा गी सुचारू ढंगा कन्नै संपन्न करोआने लेई सब्भै लोड़दे प्रबंध करी लैते गेदे न। अपने इस दौरे दौरान लेफ्टिनेंट गवर्नर होरें ग्रामीण विकास मैह्कमे दी तरफा अमरनाथ यात्रा दे सिलसिले च शुरू कीती गेदी पूर्ण रूप कन्नै स्वच्छता मुहिम बारै जागरूकता कार्यक्रम दी शुरुआत बी कीती। इंतजामात काफ़ी बेहतर किया है प्रशासन और श्राइन बोर्ड ने मिलकर के, सिक्योरिटी फोर्सेज ने भी, आपस में उनका कोऑर्डिनेशन बहुत बेहतर है और सुरक्षा के बहुत ही चाक चौबंद इंतजाम किए हैं। मैं उम्मीद करता हूं कि यात्रा इस बार पहले की तुलना में और सफलतापूर्वक लोग कर सकेंगे और जो भी देश भर से श्रद्धालु आएंगे, वो एक बेहतर अनुभव लेकर के यहाँ से वापस जाएंगे। अमरनाथ यात्रा शुरू होने थमां पैह्ले जम्मू श्रीनगर जरनैली शिड़कां पर यात्रुएं गी हासल करोआई जाने आह्ली बुनियादी ते सुरक्षा स्हूलतें दा बरीकी कन्नै जायजा लैने लेई इक अभ्यास करोआया गेआ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें इस अभ्यास दी आपूं निगरानी कीती। 3 जुलाई थमां शुरू होआ 'रदी श्री अमरनाथ जी यात्रा शा पैह्ले सीआरपीएफ ने जम्मू श्रीनगर राश्ट्री राजमार्ग एनएच 44 पर इक मजबूत ते बहुस्तरीय सुरक्षा बंदोबस्त लागू कीता ऐ। एह्दा मकसद तीर्थ यात्रियें दी सुरक्षा गी यकीनी बनाना ऐ। सीआरपीएफ ने अपने डॉग स्क्वाड समेत पूरी जरनैली शिड़का दी संवेदनशील थाह्रें पर सुरक्षा कर्मियें दी बी तैनाती करी दित्ती ऐ। एह्दे अलावा उधमपुर सैक्टर च गश्त बी तेज करी दित्ती गेई ऐ। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे कमिशनर देवांश यादव होरें अज्ज दस्सेआ जे मते चिरे थमां बलगी जा करदी सूर्यपुत्री तवी आरती दा आयोजन कल 1 जुलाई थमां तवी नदी दे कंढे पर संञा 7 बजे कीता जा करग। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई उ'नें इब्बी दस्सेआ जे जम्मू municipal corporation, Jammu smart city limited, सलसफा मैह्कमे, सूचना ते जनसंपर्क मैह्कमे ते श्री रघुनाथ जी कॉरिडोर विकास कौंसल दे सैह्योग कन्नै इस आरती दा आयोजन कीता जाग। इस मौके पर सूचना ते जनसंपर्क मैह्कमे दे डायरेक्टर नीतीश राजौरा होर बी उंदे कन्नै मौजूद हे। डाक्टर देवांश होरें एह् जानकारी बी दित्ती जे इस आरती दा शुभारंभ लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर करङन ते उ'ऐ समारोह दे मुक्ख परौह्ने बी होङन। विशिष्ट बात रहेगी कि इस बार हमारे जितने भी अमरनाथ यात्री आ रहे हैं, खासतौर से जो भगवती नगर में रुकते हैं, उन सबको हम लोग आमंत्रित कर रहे हैं। उनके लिए स्पेशल बसें भी चलाई जाएंगी, जिससे कि जितने भी लोग हमारे बाहर से आते हैं, उनको सूर्यपुत्री तवी की हिस्ट्री के बारे में भी पता चले, यहाँ पे तवी आरती देखने का मौका मिले और इसके पहले दिन आरती की शुरुआत करने माननीय उपराज्यपाल महोदय श्री मनोज सिन्हा जी भी हमको चीफ गेस्ट के तौर पे ज्वाइन कर रहे हैं। अमरनाथ यात्रा के दौरान जम्मू नगर निगम जो है, सारी सुविधाओं को पुख्ता तरीके से ग्राउंड पे मौजूद कराएगा, जिसमें कि हमारे सभी टॉयलेट, बाथरूम्स, सैनिटेशन की व्यवस्था, मैन पावर डिप्लॉयमेंट, इसके साथ साथ स्ट्रीट लाइटिंग की जो व्यवस्था है और पानी जो खास तौर से सप्लाई रहती है, उसको सुनिश्चित कराएगा, जिससे कि सभी श्रद्धालु जो आते हैं, उनको एक अच्छा एक्सपीरियंस यहाँ से होके निकले। लेई सांबा जिला प्रशासन ने हर चाल्ली दे प्रबंध कीते न, जिंदे स्वच्छता, बिजली, पानी, रौह्ने खाने ते दूइयां सुविधां शामल न। एह्दे अलावा जिले च 18 लॉजमेंट सेंटर बी खडेरे गे न, जिंदे च इक चीची देवी मंदर परिसर च कायम कीता गेदा ऐ। इस सेंटर च रेडियो फ्रीक्वेंसी आइडेंटिफिकेशन सुविधा बी उपलब्ध होग। दूरदर्शन समाचार जम्मू कन्नै तेलंगाना, आंध्र प्रदेश ते हैदराबाद थमां आए दे किश यात्रियें अपने अनुभव सांझे कीते। उ'नें यात्रा दे प्रबंधें दी सराहना कीती ते दस्सेआ जे यात्रा बड़ी आरामदायक ते सुरक्षित ऐ। ये हमारा चिच्ची माता लॉजमेंट सेंटर है और ये लॉजमेंट सेंटर हमारे सांबा का सेंटर मेन इसलिए है कि यहाँ पे आरएफआईडी कार्ड की सुविधा भी प्राप्त कराई जा रही है जो हमारे यात्रीगण आएंगे और 600 लोगों की यहाँ रहने की सुविधा है। मेरा नाम संगीता है, हम हैदराबाद से आए, हम अमरनाथ यात्रा जा रहे, बीच में हम चीची माता का मंदिर आए, ये मंदिर बहुत अच्छा है। मेरा नाम बाला कुमार, मैं विकाराबाद तेलंगाना से आ रहा हूँ। हम सब जने भक्तों में मिलके अमरनाथ यात्रा 27 तारीख हैदराबाद से शुरू किया। जम्मू कश्मीर की प्रकृति देखने के लिए और उसको सुरक्षित रखने के लिए हम शब्दों को समझाते हैं और हमारे अमरनाथ यात्रा के सफर भी अच्छा रहना बोल के माता को अच्छा भक्ति से प्रार्थना किया है हम। बाबा से क्या मांगा बोले तो हमारा देश और सब कुशल मंगल रहना बोल के मांगा हूँ। पुंछ च बुड्ढा अमरनाथ यात्रा लेई कीते जा करदे प्रबंध अपने खीरी दौर च न। स्वामी विश्वात्मानंद सरस्वती जी महाराज होरें इ'नें प्रबंधें दा जायजा लैता। इस मौके पर फैसला कीता गेआ ऐ जे यात्रा दे पूरे रस्ते ते मंडी च स्टाल लाए जाङन, जित्थै श्रद्धालुएं गी बुनियादी स्हूलतां बी हासल करोआइयां जाङन। जिला प्रशासन बी इस यात्रा दे सफल आयोजन लेई लोड़दे प्रबंध करा करदा ऐ। सावन के अवसर पर जो है बहुत अच्छे प्रकार से धूमधाम से पूजा वैदिक मंत्रों से होगी। और इस अवसर पर यात्री हमसे भी कईयों ने पूछा कि माहौल कैसा है। ऐसी कोई बात नहीं। कल ही हम लोगों ने एक बैठक की, उसमें सब ने बड़े हर्षोल्लास के साथ एक स्वर से यात्रियों के लिए ये कहा कि यात्री लोग खूब आएं, यहाँ कोई भय की बात नहीं है। इतिहासक कैलाश मानसरोवर यात्रा 5 ब'रें दे बाद अज्ज परतियै शुरू होआ करदी ऐ। कोविड-19 महामारी कारण एह् यात्रा 2020 ब'रे दौरान मुअत्तल करी दित्ती गेई ही। इस ब'रे एह् यात्रा सिक्किम च नाथुला दर्रे दे रस्तेआं ते उत्तराखंड च लिपुलेख दर्रे दे रस्तेआं शुरू होग। विदेश मंत्रालय मताबक मेद ऐ जे एह् यात्रा जून, जुलाई ते अगस्त म्हीने जारी रौह्ग। भगवान शिव दा निवास स्थान समझे जाने आह्ले कैलाश पर्वत लेई हिंदुएं, जैनियें ते बौद्धें च बड़ी आस्था ऐ। यात्रा गी दिखदे होई सिक्किम सरकार दी तरफा यात्रुएं दी स्हूलत लेई बुनियादी ढांचे च बाद्धा कीता जा करदा ऐ। तेलंगाना दे हैदराबाद शैह्रा दे कोल पाशा मैलाराम च इक उद्योगी इकाई दे रिएक्टर च धमाका होने कारण अट्ठें कर्मियें दी मौत होई गेई, जेल्लै के 28 होर जख्मी होई गे। एह् हादसा इस उद्योगिक बस्ती दी इक रसायन फैक्टरी च होआ, जेह्दे परैंत फैक्टरी दे पूरे परिसर च अग्ग लग्गी गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस हादसे च अपने नेड़मे सरबंधियें गी मुहाने आह्ले लोकें कन्नै संवेदना प्रगट कीती ऐ। उ'नें प्रधानमंत्री राष्ट्रीय राहत फंड थमां मरने आह्ले लोकें दे नेड़मे सरबंधियें दे हक च 2-2 लक्ख रपेऽ ते जख्मियें दे हक च 50-50 ज्हार रपेऽ दी राहत सहायता दित्ते जाने दी घोशणा कीती ऐ। श्रीनगर दे अंतर्राष्ट्रीय कांफ्रेंस केंद्र च अज्ज अंतर्राष्ट्रीय बेयर सैलर मलाटी लोआई गेई। उद्योग बपार मैह्कमे आसेआ निर्यात बढ़ावा काउंसल ते कारोबारी संगठनें दे सैह्योग कन्नै लोआई गेदी इस मलाटी दा विशे हा "Skilled Hands to Global Markets"। एह्दा मकसद ऐ निर्यात समर्थ गी बढ़ावा देना, खरीद ते बिक्री करने आह्लें बश्कार सिद्धे सरबंध कायम करना ते इस खेतर दी हुनरमंदी आह्ली समृद्ध परंपरा गी बढ़ावा देना ऐ। एह्दे च अंतर्राष्ट्रीय सतह दे तकरीबन 45 खरीददार ते 100 कोला बद्ध बिक्री करने आह्ले शामल होए। एह्दा उद्घाटन मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें कीता, जेह्ड़े इस मौके पर मुक्ख परौह्ने हे। अपने भाशन च उ'नें जम्मू कश्मीर दे रिवायती उद्योगें गी मजबूत बनाने ते मकामी कारीगिरें दी विश्व सतह दियें मंडियें तोड़ी पुज्ज बनाने बारै सरकार दी प्रतिबद्धता गी दोहराया। ये एक बायर सेलर मीट का जो सिलसिला होगा, उसकी शुरुआत। हमने छह बायर सेलर मीट और छह रिवर्स बायर सेलर मीट जो है, वो ऑर्गेनाइज करने हैं। तो ये सिलसिला चलता रहेगा और मैं उम्मीद करता हूँ कि मार्केटिंग और एक्सपोजर में हमारे जो क्राफ्ट पर्सन्स हैं, उनको इन चीज का बड़ा फायदा होगा। प्हाड़ी इलाके च भारी ते लगातार बरखा होने कारण सलाल डैम च पानी दी सतह च बड़ा मता बाद्धा होने परैंत डैम दे गेट खोली दित्ते गे न। एहतियात दे तौर पर कीती गेदी इस कार्रवाई गी दिखदे होई जिला प्रशासन ने लोकें गी ते खास करियै हेठले इलाके ते दरेआ दे कंढे पर रौह्ने आह्ले लोकें गी सलाह दित्ती ऐ जे ओह् दरेआ दे कोल जाने कोला परहेज करन। मछुआरे ते रेत बजरी कड्ढने आह्ले मजूरें गी बी आखेआ गेआ ऐ जे ओह् अगली सूचना तोड़ी अपनी गतिविधियां बंद रक्खन। इस्सै दौरान प्रदेश आपदा कार्रवाई बल, पुलस ते हाड़ें दी रोकथाम आह्ले मैह्कमे लेई अलर्ट जारी करी दित्ता गेआ ऐ। जिला प्रशासन ने स्थिति पर नेड़मी नजर रक्खी दी ऐ। दे रहे हैं कि दरिया के किनारे से दूर रहें, क्योंकि काफी जो दरिया चिनाब का पानी है जो काफी बढ़ चुका है। और एडमिनिस्ट्रेशन ने भी और एनएचपीसी ने भी एडवाइजरी जारी की है कि जो पानी है दरिया चिनाब का, वो उसके सलाल डैम के गेट खोल दिए गए हैं। उसी के चलते हुए हम लोगों को यही मैसेज दे रहे हैं कि दरिया के किनारे से दूर रहें, दरिया के किनारे ना जाएं, क्योंकि किसी भी पहलगाम आतंकी हमले दे तकरीबन 2 म्हीने बाद डोडा जिले दी भद्रवाह चंबा शिड़का पर स्थित पदरी ते खन्नी टाप सैलानी थाह्रें पर सैर लेई औने आह्ले लोकें दी गिनतरी च परतियै बाद्धा होने लगी पेदा ऐ। डोडा दे जिला प्रशासन दी तरफा अज्ज भद्रवाह चंबा जरनैली शिड़का पर ट्रैफिक दी आवाजाही लेई इजाजत देई दित्ती गेई ऐ। पदरी ते खन्नी टाप सैलानी थाह्रां इस्सै शिड़का दे कंढे पर मौजूद न। डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह होरें, जिनें पदरी टाप दा दौरा लाइयै उत्थै सुरक्षा ते दूए प्रबंधें दा जायजा लैने परैंत इस शिड़का गी रस्मी तौरा पर ट्रैफिक लेई खोली दित्ता ऐ। उम्मीद है कि आगे देश भर से लोग आएंगे। आज यहाँ पे आने का एक मकसद था पूरा इसका सिक्योरिटी असेसमेंट करना। जो टूरिज्म के एसेट्स हैं वो भी बन के तैयार हैं, वो भी डेडिकेट करने के लिए रेडी हैं और मैं जल्द ही टूरिज्म डिपार्टमेंट से इसको इनॉग्रेट कराऊंगा। तो ये सारी चीजें एक अच्छा पोटेंशियल देती हैं इस एरिया को कि यहाँ पे टूरिज्म का ग्रोथ हो और लोगों के लिए। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।